नमस्कार दोस्तों, हम आप सबके राइटर रवि रंगीला। हमारे यूट्यूब चैनल पर आप सबके ढेर सारा शुभकामनाएं। हम एक राइटर रवि रंगीला। अगर आप सबके कोनो भी गाना की आवश्यकता बा तो आप सब हमसे निसंदेह ले सके नहीं सब। तनिको संकोचाई मत, तनिको झिकझिकाई मत। अगर आप सबके गाना गावे के बा, गाना गाए के दिल करत है तो आप सब के एकदम मुफ्त में गाना मिल जाई। कोनो एकर चार्ज नहीं है, कोनो एकर शुल्क नहीं है। एकदम निसंदेह होके हमारे चैनल हमसे मतलब कांटेक्ट करी सब, एकदम मिल जाई गाना। अगर आप सबके गावे के बात है, हमके कोनो पैसा नहीं चाहिए, हमके कोनो धन दौलत नहीं चाहिए, आप सबके प्यार चाहिए। आप सबके प्यार हमारे खातिर बहुत काफ़ी बा, बहुत मायने बाटे हुआ प्यार उतना हमके चाहिए। तो एगो हमारा ऐसे गाना बाटे, लिखल गाना बा, एगो भोजपुरी गाना है गोविंदा जी के, हिंदी ट्रैक पर बा। हम थोड़ा सा गुनगुना के सुना देतनी आप सबके। अगर पसंद होई तो आप सबके एकदम निसंदेह मिल सकेला। तो गाना कैसे बा ताई सब सुनी सब। हो हम एक बात और है भाई, हम कोनो गायक नहीं हैं, हम राइटर हैं। अगर गले में कोनो ऊँच नीच होई तो कर खातिर हम हाथ जोड़ के माफ़ी मांगतनी, माफ़ कर दे सब। तो आई सब सुनी गाना। हो अपने भातार के देले नहीं भाव, खाली लभर संगे सुतल चाहे, करेले पलान खाली लभर संगे सुतल चाहे, करेले पलान खाली लभर संगे सुतल चाहे। ये तो मुखड़ा है। एक बाद अंतरा बा एगो अंतरा बा, ओकर आगे वो सुना देतनी। 2 साल भइल गमना कुछु नाही कैले बा, अपना भतार से खाली झूठे मुँह फुलौले बा। 2 साल भइल गमना कुछु नाही कैले बा, अपना भतार से खाली झूठे मुँह फुलौले बा। कहेले सामान ओकर करे नाही काम हो, कि अपना से दूरे होके दिले सुताए, खाली लभर संगे सुतल चाहे, कि अपना से दूरे होके दिले सुताए, खाली लभर संगे सुतल चाहे, करेले पलान खाली लभर संगे सुतल चाहे। तो हाँ दोस्तों, ये गाना है भोजपुरी। अगर आप सबके अच्छा लगे, आप सबके पसंद आई, तब निसंदेह होके संपर्क कर सकिनी सब। हाँ, और कोनो भी एक्स्ट्रा गाना लिखवाए के बा, कोनो भी प्रकार के गाना तो कमेंट में कह के आप सब जरूर बताए सब। ये सब रिक्वेस्ट बा। अगर अच्छा लगल कोनो भी गाना लिखवाए के बाद तो कमेंट बॉक्स में कह के आप सब जरूर बताइए। हाँ, हमके हर प्रकार के गाना चाहिए तो निसंदेह आप सबके मिल सकेला, वही बिना मुफ्त में एकदम। एक बात और तनी, अगर अच्छा लगल होखे तब सब हमारे चैनल के सब्सक्राइब और लाइक जरूर करो सब। तो धन्यवाद, नमस्कार। फिर मिलल जाई नेक्स्ट में, अगला वीडियो में। तब तक खरती नमस्कार भाई।